बिहार के भागलपुर से एगो बड़ घटना सामने आ रहल बा। केंद्रीय मंत्री नित्यानंद राय के भांजा के गोली मार के हत्या कर दिहल गिल बा। ई घटना नवगछिया के परबत्ता इलाका के जगतपुर गांव में भइल बा। मिल रहल जानकारी के मुताबिक मंत्री जी के दूगो भांजा विश्वजीत यादव आ जयजीत यादव में पानी के लिखे झगड़ा हो गिल। बात इतना बढ़ गिल कि जयजीत अपना सगे भाई विश्वजीत पर गोली चला देहलस। इस घटना में विश्वजीत यादव के मौत हो गिल, जबकि जयजीत के भी गोली लागल बा आ ऊ घवाहिल हालत में अस्पताल में भर्ती बा। घटना के बाद इलाका में सनसनी मच गिल बा। पुलिस मामले के जांच में जुटल बा। जेतना दुखद ई घटना बा उतने चिंता के बातों बा कि आपसी झगड़ा में खून बहावल जात बा। अगर रुआ के ई खबर काम के लागल तो शेयर करी, आज चैनल के सब्सक्राइब करी। धन्यवाद।